अस्सलाम वालेकुम नाज़रीन, कल्याण न्यूज़ में माया गुलाम मुस्तफ़ा सोलंकी पेश आहिनि हिन वक्त जूं हेडलाइन। सलामती काउंसिल जे इजलास में ग़िज़ा में इंसानी बुनियादनि ते जंगबंदी लाइ रूसी ठहराव नाकाम थी वियो आहे। ठहराव जी मंज़ूरी लाइ 9 वोट घुर्बल हुआ, पर ठहराव जे हक़ में 5 ऐं मुखालफ़त में 4 वोट पिया। गॾियल क़ौमुनि में ग़िज़ा इसराइल जंग ते सलामती काउंसिल जे इजलास में रूस तरफ़ां जंगबंदी लाइ ठहराव पेश कयो वियो, जेको नाकाम थी वियो। रूसी ठहराव में इंसानी बुनियादनि ते जंगबंदी जो मुतालबो कयो वियो हो, जॾहिं त ठहराव में यरगमाल थियलनि जी आज़ादी, इंसानी इमदाद जी रसाई, ग़िज़ा में आम शहरनि जे महफ़ूज़ लॾपलाइण जो बि मुतालबो कयो वियो हो। वफ़ाक़ी हुकूमत नेब तरमीम फ़ैसिले ख़िलाफ़ सुप्रीम कोर्ट में अपील दाख़िल करे छॾी आहे। वफ़ाक़ी हुकूमत तरफ़ां मखदूम अली जान नेब तरमीम फ़ैसिले जे ख़िलाफ़ अपील दाख़िल कई, जंहिंमें फेडरेशन नेब ऐं PTI चेयरमैन खे धुर बणायो वियो आहे। वफ़ाक़ी हुकूमत में प्रैक्टिस एंड प्रोसीजर कानून जे तहत अपील दाख़िल कई। वफ़ाक़ तरफ़ां दाख़िल कयल अपील में मौक़िफ़ इख़्तियार कयो वियो आहे त कानून साज़ी पार्लियामेंट जो इख़्तियार आहे ऐं नेब तरमीम सां बुनियादी हक़नि जी भञकड़ी नथी थिए। सुप्रीम कोर्ट जो फ़ैसिलो पार्लियामेंट जे इख़्तियारनि खां मथां आहे। वफ़ाक़ पंहिंजी अपील में नेब तरमीम जे ख़िलाफ़ फ़ैसिलो कालअदम करार ऐं तरमीम खे बहाल करण जी इस्तदा कई आहे। नस्ला टावर खां पोइ हिकु ॿी बिल्डिंग ढहाइण जो हुकुम ॾिनो वियो आहे। सिंध हाई कोर्ट आगरा ताज में 96 गज़नि ते ॿधल प्लाट ते 9 माड़ इमारती अदावत ख़िलाफ़ दरख़्वास्त ते ॿुधणी दौरान वॾो हुकुम ॾिनो आहे। अदालत 9 माड़ इमारत ढहाइण जो हुकुम ॾेई छॾियो आहे। सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी खे 2 हफ़्तनि में इमारत ढहाए रिपोर्ट पेश करण जी बि हिदायत कई वई। सिंध में बरसाति वसाईंदड़ उलंदे हवाउनि जे दाख़िल थियण सां वसकारा शुरू थी विया। कराची में वक़्फ़े वक़्फ़े सां फुड़ ऐं झुड़ाली मौसम। कशमोर, कंबर, फैज़गंज, लाखा रोड, करौंडी, फुल, भिरिया रोड, पटीदन ऐं फुलजी स्टेशन में किथे हल्की त किथे तेज़ बरसाति। मौसम ख़ुशगवार। मौसमियात खाते पारां कराची, हैदराबाद, मीरपुर ख़ास ऐं शहीद बेनज़ीराबाद डिवीज़न में अॼु बि वक़्फ़े वक़्फ़े सां बरसाति जारी रहण जी कथी कई वई आहे। नाज़रीन, ही हुयूं हिन वक़्त ताईं जूं हेडलाइंस। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट लाइ ॾिसंदा रहो कल्याण न्यूज़ ऐं असांजो चैनल लाइक ऐं सब्सक्राइब करणु न विसारींदा।